जय जोहार संगवारी हो, मैं आप मन ला दिखाने वाला हूँ पूरा हमर छत्तीसगढ़ के जतना भी देवी विराजमान हे तेखर मूर्ति हमर एक ही दुर्गा पंडाल में देख सकथो। हमर परपोड़ी राजापारा स्टेडियम में कतना सुंदर सब माता के मूर्ति रखे गे हे अउ सबके नेम प्लेट भी हे संगवारी हो। त कोन कोन आए रहे हो, कमेंट में बताहू संगवारी हो। देख सकथो अंगारमोती धमतरी के माँ पाताल भैरवी भी हेवे, मरही माता हेवे, बूढ़ी माई रायगढ़ के, हमर बमलेश्वरी माता हे, अउ तेलिन माता हे, चंद्रहासिनी चंद्रपुर हे। सब देवी के दर्शन आप मन ला एके पंडाल में हो जाही संगवारी हो। अउ ए दे हमर घुचापाली के चंडी माता, अउ ए हरे हमर रतनपुर के महामाया माता, अउ ए हरे सरस्वती माता, दुर्गा माता, अउ ऊपर में अर्धनारेश्वर महादेव हे, अउ लक्ष्मी माता हे, सर्वमंगला माता हे, अउ खल्लारी माता हवे। ए देख सकथो आप मन ल पूरा 51 देवी के दर्शन हो जाही संगवारी हो। त हमन ह तो अष्टमी के दिन गे हन संगवारी हो, अउ दशहरा के दिन बहुत भीड़ रही। ए हरे गंगई माता गंडई के, अउ ए हरे कुम्हारी के महामाया माता। देख सकथो संगवारी हो, कतना अच्छा दिखत भद्रकाली बेमेतरा माता के। अउ ये शक्ति घाट बिरनपुर के, अउ परमेश्वरी माता ए। सब देवी के दर्शन हो जाही आप मन ला। अउ वीडियो अच्छा लगही त लाइक कर दू संगवारी हो। ये सिद्धि माता ए बेमेतरा के, अउ ये शक्ति माता मुंगेली के, अउ ये कबीरधाम के माता रानी, मावली माता ए, अउ ये चंडी माता दुर्ग वाली, अउ महामाया दल्ली राजरा के संगवारी हो, अउ ये ह करेला भवानी राजनांदगांव के, अउ ये हिंगलाज माता सुतिया पाट वाली, अउ ये महामाया माता धमधा के। अउ इति बर पूरा राम भगवान मन के मूर्ति हे संगवारी हो, देख सकथो। ओखर जे वनवास गिस हे, ओखर वर्णन ला दर्शाए गे हे, अउ शादी होत तेनो ला। अउ इति बर देवी भागवत चलत हे, महाराज मन सब कथा बोलत हे अभी संगवारी हो। अउ ए हरे, अउ देखो पूरा यशोदा माता अउ कृष्ण भगवान, अउ इति अउ पूरा झांकी टाइप से बनाए गे हे मूर्ति ला संगवारी हो। देखो त कोन कोन गे रहे हो संगवारी हो, कमेंट करके बताहू। अउ हमर इसने नया नया वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर दू। धन्यवाद।